श्रवण कुमार यादव जी की तरफ से ये 500 रुपए का पुरस्कार, बहुत बहुत धन्यवाद। कि में खेले वाला ऑनलाइन गेम बा, कि में खेले वाला ऑनलाइन गेम बा, हमरा ढोढ़ी में 32 GB रैम बा, हमरा ढोढ़ी में 32 GB रैम बा, हमरा ढोढ़ी में 32 GB रैम बा, में खेले वाला ऑनलाइन गेम बा, में खेले वाला ऑनलाइन गेम बा, हमरा ढोढ़ी में 32 GB रैम बा। अब ओकरा नीचे ब्लूटूथ सेम बा, ओकरा नीचे ब्लूटूथ सेम बा, हमरा ढोढ़ी में 32 GB रैम बा, हमरा ढोढ़ी में 32 GB रैम बा। ये जो क्या बात है, इतना दिन से एगो लड़की के रहे फेर, एगो लड़की के एगो लड़की में हम पारत, रहे फेरा में हम पारत, सोचते रही आई लव यू कह, सोचले रही आई लव यू कह, तले दूसरा ले भागत, तले दोसर ले भागत, हमरा ढोढ़ी में 32 GB, हमरा ढोढ़ी में 32 GB रैम बा, हमरा ढोढ़ी में 32 GB रैम बा, हमरा ढोढ़ी में 32 GB रैम बा। बाप रे बाप, कौन इतना जोश में गा रहे हैं जी, किधर से है तेरा के पीछू है तो देखिए रैम को इतना फीलिंग में कैसे गा रहे हैं, रैम बा। अरे कि लहंगा में चले इंटरनेट हो, आ सारा फंक्शन बस सेट हो, लहंगा में चले इंटरनेट हो, सारा फंक्शन बस सेट हो। ये जो लहंगा में चले इंटरनेट हो, सारा फंक्शन बस सेट हो, आया गा से अच्छा पीछे के फर्रे मबा, आगा से अच्छा पीछे के फर्रे मबा, हमरा ढोढ़ी में 32 GB रैम बा, हमरा ढोढ़ी में 32 GB रैम बा, हमरा ढोढ़ी में 32 GB रैम बा। दिल केहू के प्यार में, केहू के प्यार में, अरे जियो जियो दिल धड़कता, क्या बात है, ओहो धड़कता, केहू के प्यार में, केहू के प्यार में, केहू के प्यार में, केहू के प्यार में। हमरा ढोढ़ी में 32 GB, हमरा ढोढ़ी में 32 GB, हमरा ढोढ़ी में 32 GB। चोली में हमरा हॉटस्पॉट बाटे, चोली में हमरा हॉटस्पॉट बाटे, बाहर से पूरा स्किन टच बाटे, बाहर से पूरा स्किन टच बाटे, हाय हाय चोली में हमरा हॉटस्पॉट बाटे, बाहर से पूरा स्किन टच बाटे। अरे आ बात वाला बटन खोला तू चेक हो, बात हमारा सुन सच बाटे, बात हमारा सुन सच बाटे, बात हमारा आया पक्के हो क्या ना कॉपीराइट कर ले बा, आया पक्के हो क्या ना कॉपीराइट कर ले बा, हमरा ढोढ़ी में 32 GB रैम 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 बा। आया में खेले वाला ऑनलाइन गेम बा, ऑनलाइन गेम बा, आया में खेले वाला ऑनलाइन गेम बा, हमरा ढोढ़ी में 32 GB रैम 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 बा, हमरा
भाई से